जय सतनाम संगवारी हो, मैं आए हंव ग्राम बघमार, जेन ह परथे लोरमी तहसील, मुंगेली जिला के गांव हे संगवारी हो, जिहां जोड़ा जैतखाम गड़े हे। जोड़ा जैतखाम के एक ठा जैतखाम म लोगन मन कहत हे के बाबा गुरु घासीदास जी के तस्वीर दिखत हे, ओखर छवि दिखत हे, रूप दिखत हे, अइसे कहिके अपार भीड़ लगे संगवारी हो। ये देख सकत हव, सब गाड़ी मोटर आए हवय अउ सब आदमी मन एदे मेला टाइप लगे संगवारी हो। देख सकत हव जम्मो दर्शक के भीड़ ला। ओ साइड म दिखत हे जोड़ा जैतखाम, ओही जोड़ा जैतखाम के एक ठा जैतखाम म ओखर रूप दिखत हे बाबा गुरु घासीदास जी के। आप मन देख सकत हव भीड़ ला। इहाँ संत महंत मन भी आए हवंय, जैतखाम के पास म बइठे हें। चौका मंगल आरती भजन चलत संगवारी हो, देख सकत हव। आप ला दूर से नहीं दिख पावय, लेकिन यही जैतखाम म ओखर बाबा जी के स्वरूप दिखत हे, जेन ला देखे बर अतका झन दर्शक मन आए संगवारी हो। आपो मन भी आवव अउ बाबा जी के दर्शन करव, ओखर स्वरूप ला देखव, जैतखाम म कइसे दिखत तेन ला संगवारी हो। ए जेन जोड़ा जैतखाम दिखत संगवारी हो, ऊपर लास्ट म जेन ओखर सेतखाम के टोपी के पास म जेन हवय ना, ओही मेर हवय संगवारी हो। लेकिन ए वीडियो म ओ दिख नहीं पावय, साइड म हवय ओ। पर्सनल आके देखबे या फेर ओहीच मेर ल जूम करके देखबे ना, दिखथे संगवारी हो। देख सकत हव, आरती मंगल चलत हे, सब लोगन मन पान प्रसाद भी चढ़ावत हे, नरियर चढ़ावत संगवारी हो। देख सकत हव, भारी भीड़ लगे हुए हे। दुरिहा दुरिहा के आदमी मन दर्शन बर आए हे। पंडित मन बाबा गुरु घासीदास के पंथी भजन गावत संगवारी हो, देख सकत हव आप मन। यही जेन सेतखाम अभी दिखत ना, एखरे लास्ट म हे संगवारी हो, ऊपर म, लेकिन दिख नहीं पावय आप मन ला, लेकिन यही सेतखाम म हवय। देख सकत हव, सब वीडियो बनावत हे अउ व्हाट्सएप, फेसबुक, इंस्टाग्राम म यही पूरा चलत संगवारी हो। देख सकत हव पंडित मन ला एदे बाबा गुरु घासीदास के पंथी भजन गावत हे, पूजा अर्चना करत संगवारी हो। देख सकत हव आप मन, पान प्रसाद भी वितरण होवत हे। ए ग्राम बघमार धाम के नाम से भी जाने जाथे, जिहां दो दिवसीय मेला जनवरी फरवरी के आसपास होथे। फरवरी महीना म लगभग 6-7 तारीख या 2 तारीख के आसपास इहां भव्य मेला भराथे संगवारी हो। ए मेला मैदान ए, पीछे म हाई स्कूल दिखत हे, आप मन देख सकत हव, अउ सतनाम मंच भी दिखत हे। रोड म गाड़ी मोटर म भी बहुत दर्शक मन आवत संगवारी हो। आपो मन आके देखव। जय सतनाम, जय सतनाम।